Welcome to Time News Studios. You are watching 3 p.m. Bulletin. काफ लीग सरबराह चौधरी शुजात हुसैन तरफां पंजाब की वॾ वज़ारत जे लाइ परवेज़ इलाही की हिमायत जो ऐलान। जारी थियल बयान में चौधरी शुजात हुसैन चयो आहे त पंजाब के वॾे वज़ीर जे लाइ काफ लीग जो उम्मीदवार परवेज़ इलाही आहे। पहिरीं भी चई चुको आहियां त जंहिंखे मैंडेट मिलियो आहे हुकूमत करण उन जो हक़ आहे। मूंखे वधीक सफ़ाई ऐं वज़ाहत करण जी का ज़रूरत नाहे। जेके चूंडिजी आया आहिनि उहे ॿियनि खे घटि ॾेखारण जो फ़िक्र करण बदिरां अवाम जी ख़िदमत कनि। लाहौर में अॻूणे सदर आसिफ ज़रदारी तरफां अॼु चौधरी शुजात सां ॿीहर मुलाक़ात करण जा इम्कान। चौधरी शुजात पंहिंजे भाउ खे वोट ॾींदो। चौधरी शुजात सां मुलाक़ात करणी पई त वेंदासीं। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर शेख रशीद चयो आहे त जिते वोट्स जी मंडी लॻल हुजे उते समझी वञो त आसिफ ज़रदारी डॉलर सूधो मौजूद आहे। सियासी अदम इस्तेहकाम मुआशी तबाही आणे रहियो आहे। शहबाज शरीफ तख़्ते लाहौर बदिरां मुल्क बचाए न त घर हलियो वञे। मुल्क कंहिं बि वक़्तु श्रीलंका बणिजी सघे थो। मुल्क में अमेरिकी डॉलर की उॾाम झकी न थी। डॉलर वधीक 4 रुपया महांगो। इंटरबैंक में डॉलर 4 रुपया 1 पैसा महांगो थियण बाद 226 रुपयनि जो थी वियो। अमेरिकी डॉलर के मुल्ह में गुज़िरियल ॾींहुं 6 रुपया 76 पैसा वाध थी हुई। नाणे जे वज़ीर मिफ्ताह इस्माइल चयो आहे त डॉलर के मुल्ह में वाध जा कारण सट्टेबाज़ी अफ़वाह ऐं गैर यकीनी सूरतहाल आहे। उम्मीद त कुछ ॾींहनि में रुपए ते दबाव घटिजी वेंदो। इस्लामाबाद हाई कोर्ट PAC के अॻूणे DG नैब लाहौर शहजाद वसीम ख़िलाफ़ कार्रवाई का रोके छॾियो। अदालत पंहिंजे रिमार्क्स में चयो आहे त पब्लिक अकाउंट्स कमेटी की कार्रवाई ते स्टे नथा ॾियूं। वारंट्स वग़ैरह जारी करण के कदमनि खां रोके रहिया आहियूं। अदालत PAC के नोटिस जारी कंदे चयो त सेनेट चेयरमैन के नोटिस जारी थी सघनि था त PAC चेयरमैन के छो नथा थी सघनि। PAC जिनसी हैरेसमेंट के केस में अॻूणे DG नैब लाहौर के तलब कयो हो। कराची ओभर की पुलिस सोहराब ॻोठ हंगामनि में मुलविज़ वधीक ॿिनि विगोड़ियुनि खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार विगोड़ी पुलिस ते हमले, गाॾियुनि खे बाहियूं ॾियणु, फायरिंग ऐं फुड़ लुट में मुलविज़ आहिनि। हैदराबाद वाक़े ते सूफ़ी में फसादनि ऐं लिसानियत सूबे में फसादनि ऐं लिसानियत की फ़ज़ा क़ाइमु करण की कोशिश कई वई। पुलिस सख़्त एक्शन खणंदे उन कोशिश के नाकाम बणाए वरितो। सोहराब ॻोठ विगोड़नि में 100 खां वधीक जवाबदारनि खे गिरफ़्तार करे दहशतगर्दी एक्ट तहत केसिस दाख़िल कया आहिनि। विगोड़नि जी गिरफ़्तारी लाइ छापा हया पिया वञनि। शरपसंदनि जो कंहिं बि क़ौम या पार्टी सां वास्तो नाहे हूंदो। AIG कराची जावेद आलम ओढो चयो आहे त मकानी चूंडुनि जे ॿिए मरहले जे लाइ सिक्योरिटी इंतज़ाम मुकमल आहिनि। पुलिस पोलिंग के अमल के पुरअमन बढ़ाईंदी। पोलिंग दौरान हथियारनि की नुमाइश से पाबंदी लगल आहे। मकानी चूंडुनि दौरान ज़ाब्तनि ऐं पाबंदीअ जी भञकड़ी करण ते सख़्त एक्शन खयो वेंदो। सिंध अमन ऐं सूफ़िन की धरती आहे। हिते हर क़ौम जो माण्हू सदिन खां रहे थो। सिंध वासिन संदन भरपूर आजियां कई आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त पुलिस ऐं रेंजर्स कुर्बानी ॾेई कराची जो अमन बहाल कयो। सिंध में पुलिस ज़रिए अमन बहाल कयो अथऊं। पुलिस की कारकर्दगी वधीक बहितर बणाइण लाइ सुधारा आणे रहिया आहियूं। CTD ऐं स्पेशल ब्रांच के अपग्रेड कयो वेंदो। शहदादपुर ट्रेनिंग सेंटर में पासिंग आउट परेड के मौके ते ख़िताब दौरान वॾे वज़ीर तरफां तरबियत वठंदड़ अहलकारनि जे लाइ खाधे पीते के मद में वज़ीफ़े जो ऐलान। सखर वेंदे अगवा थियल फैज़गंज वासी नौजवान के वारिसनि खां 30 लाख रुपया भुंग तलब।
धाड़ेलन मुगबी निसार ख़ासकेली जे वारिसनि सां राब्तो करे भुंग न मिलण ते नौजवान खे क़त्ल करण जी धमकी। मुगबी जे वारिसनि चयो आहे त निसार हफ़्तो अॻु सखर वञी रहियो हो त धाड़ेल खे अगवा करे विया। फैज़गंज सखर जी हद ॼाणाए कार्रवाई खां फैज़गंज पुलिस सखर जी हद ॼाणाए कार्रवाई खां इनकार करे छॾियो आहे। मज़दूरी करे पेट गुज़र कंदा आहियूं, बाजाबे लाइ 30 लख रुपया भुंग किथां आणियूं। मुगवी जे वारिसनि तरफ़ां आला इख़्तियारनि खे नोटिस वठी जल्द बाज़ियाबी जी अपील। धाड़ेलनि तरफ़ां मुगवी खे फ़ोन ते वारिसनि सां ॻाल्हि ॿोल कराइण वारी ऑडियो साम्हूं अची वई। मुगवी पंहिंजे वारिसनि खे चयो त भुंग न मिलण ते मूंखे मारे छॾींदा, मुंहिंजे मरण खां पोइ बचनि जी पारत हुजे। करमपुर भरिसां 6 महीना अॻु अगवा थियल ट्रक ड्राइवर सादिक लाशारी बाज़ियाब। पुलिस जी कचे में कार्रवाई दौरान मुगबी बाज़ियाब कराइण जी दावा। पुलिस चयो आहे त धाड़ेल मुगबी खे ॿिए हंधि मुंतक़िल करे रहिया हुआ त कार्रवाई कई। मुक़ाबले दौरान धाड़ेल मुगबी खे छॾे फरार थी विया। इलाइक़े में 8 लख रुपया भुंग एवज़ मुगबी जे बाज़ियाब थियण जा चोबोल। सादिक लाशारी खे धाड़ेल 6 महीना अॻु ट्रक मां लाहे अगवा करे विया हुआ। लाड़कानो में शेख ज़ैद अस्पताल जे डॉक्टर्स कुते ॾाढल नींगर खे लाइलाज करार ॾेई बेदख़ल करे छॾियो। अस्पताल ॿाहिरां नींगर जे फथिकण ऐं दाहुनि जी वीडियो सोशल मीडिया ते वायरल। अस्पताल इंतज़ामिया जो चवणु आहे त कुते ॾाढल नींगर खे हाइड्रोफोबिया थी वई आहे, हाणे संदसि इलाज नथो करे सघिजे। ऐं माथिली में नौजवान पवन कुमार जा कातिल गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ कोल्ही बिरादरी जा माण्हू रस्तनि ते निकिरी आया। औरतुनि ऐं ॿारनि सूधो 2 किलोमीटर ताईं पैदल मार्च बाद हैदराबाद दिघड़ी रोड ते धरणो। पुलिस तरफ़ां 4 कलाकनि बाद मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं। कोल्ही बिरादरी जे माण्हुनि जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार थियण जी ख़ातिरीअ बाद धरणो ख़तमु करे छॾियो। मक़तूल जे वारिसनि जो चवणु आहे त 2 हफ़्ता अॻु हथियारबंदनि घर में दाख़िल थी नौजवान पवन कुमार खे क़त्ल कयो। पुलिस रिश्वत वठी संदसि खून लोढ़नि घुरे थी। हेल ताईं जवाबदार पुलिस जे पकड़ में न आया आहिनि। जवाबदार गिरफ़्तार न थियण जी सूरत में ॿीहर एहतजाज जो चिताव। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में अवां खे भलीकार चऊं था। मां आहियां महताब अली नूर। हेडलाइन्स वारी थियूं बुलेटिन सां गॾु हाज़िर थियूं था शॉर्ट ब्रेक खां पोइ।